भक्ति गाना कैसे गाया जाता है कोई पावर स्टार पवन सिंह से सीखे। कुछ लोग कहेला कि पवन सिंह के गावे ना आवेला, कुछ लोग कहेला पवन सिंह के डांस ना करे आवेला, कुछ लोग कहेला पवन सिंह के बॉडी नहीं के। पावर स्टार पवन सिंह भक्ति खातिर बनल बन, भक्ति सम्राट, सुर सम्राट, भक्ति के भाव सागर पवन सिंह के बहुत जबरदस्त बहुत प्यारा एगो गाना जो गाना का नाम है लामी लामी केस। ई गाना सुनला के बाद भाई सीधे दिल में सता 20 बार से ज्यादा हम सुने बनी। पवन सिंह जे चाहे वाला बा, पवन सिंह जे माने वाला बा, उ ई गाना के कितना इंतजार करता है, को बार ई गाना सुन ले बा कमेंट करके जरूर बताई। और ई गाना के लिखले बड़े विजय चौहान, विजय चौहान के कलम में उ जादू बा। जब भी गाना लिखले बड़ा पावर स्टार पवन सिंह उ भी भक्ति गाना, उ गाना वायरल बा आ उ गाना सब पब्लिक के पसंद होले। बिहार के हर एक जनता के पसंद बा। बिहार के हर एक पंडाल में पवन सिंह के गाना बाजी। पवन सिंह के खाली 2 गो गाना सब कोई पे भारी बा। अब भक्ति सम्राट है पावर स्टार पवन सिंह। पवन सिंह खुद कहलन नवरात्र खातिर हम कुछ भी कर काम म्यूजिक बा भाई, गाना के एकदम दिल जीतता पवन सिंह के गाना। और ई गाना टी सीरीज हमार भोजपुरी चैनल से आइल बा। त पवन सिंह जे फैन बानो वीडियो का जरूर शेयर करिए। आई गाना में फीचरिंग कइले बड़ी श्वेता महारा, बहुत लाजवाब बहुत प्यारा बा। भक्ति गाना ऐसन के उम्मीद करता हूं पवन सिंह के फैन कि पावर स्टार पवन सिंह जब भी कोई गाना भक्ति गाए तो ऐसा गाए। पवन सिंह के गाना सुनला के बाद लागता कि हां भक्ति गाना सुनता। कुछ लोग और बा जेकर गाना सुनला पर लागता कि भक्ति गाना ना कुछ और गाना है, लेकिन पवन सिंह जब भी अपन मधुर आवाज से गाना गइले बड़न दिल जीत लेल बड़न।